राम राम सा कैलाश जी। राम राम सा, राम राम सा। तो आज आप रावजी सरस्वती स्टूडियो चैनल रे दर्शकां ने की बात सुणावोला सा? मैं आज पहली तो दर्शकां ने म्हारा घणा घणा राम राम। राम राम सा। और मैं आज दर्शकां ने विद्वान एक पंडित री और अनपढ़ पंडित जी बांरी आपने कहानी सुणाओ सा। तो कांई यो है हरीश जी। हाँ सा। के आगे एक ब्राह्मण रो लड़को हो। लड़को हो। तो वो ब्राह्मण रो लड़को हो जको अब वो कह नी जड़ूं भाई जवान हेवे। हेवे। तो वो लड़को खासो मोटो हेगो। अब बिने बठे पहली वाली टेम में के तो लोग ब्राह्मण ज्यादा पढ़ियोड़ा हेता, एन के बाणिया है। हेवता। तो ये ब्राह्मण लोग ज्योतिष रो काम करता जण आने भाई पढ़ाई भी जरूरी ही। अब वो लड़को कोई बठे स्कूल ही छोटी मोटी, बठे बिने घाल दियो। तो एकाएक लड़को वो पढ़ाई करे और लड़को पढ़ाई में बहुत ही अच्छो। अच्छो है। तो ये पढ़ाई करता करता हरीश जी, ओ लड़को के 18, 19, 20, 21 वर्ष रो होय गियो है। 21 वर्ष को यो एकाएक लड़को हो और ब्राह्मण लोगां रे बाणे कोई बात री पंडित जी रे कमी ही कोई नहीं। आगो दी ओ पाछो पड़तो, बेमाता कोदो दलती। दलती ही। क्यों एकाएक लड़को हो, जमीन जगह घणी और बाणे पिताजी आज कोई ज्योतिष रो काम करता। अणनु एकाएक लड़को देखण रे कारण हरीश जी, ए पंडित जी, ए ब्राह्मण मन में सोच्यो रे, अपणे एक ही लड़की है। लड़की है। ईरो आपां ठिकाणो, वो एक लड़को है, बिने आपां वा लड़की दे देवां। तो ए आया मेहमान, आन कियो रे आप पंडित जी, म्हारे एक लड़की है। है। जिकनो आपरे घरे में रिश्तो कर देवां। कियो सा आपरी मर्जी हेगी है, तो भाई लड़को मोटो हेगो जको रिश्तो तो करणो हीज है। अबे हरीश जी बे रिश्तो कर परान बे तो पाछा जाता रिया। जाता रिया है। जा एन मन में विचार करियो, लड़की तो हेगी 18 साल की। हेगी। एन म्हारे लड़को ही हेगो 21 बरस को। तो आपां नी हेवे तो ई लड़का री शादी कर देवां जी हटके। एन हटके करना, एन भाई मोटो टाबर हेवे जणा बिनो ब्याव भाई टेम माथे कर देणो सहीजे। तो बठा आळा बे लड़की आळा भाई पीर पक्ष आळा बे सावो लिख दियो, एन बठे पंडित जी रे घरे सावा ने भेज दियो है। अबे उणने सावा ने भेजियो हरीश जी, तो वो लड़को सावा ने देख, एन बिने सावा ने ठुकराय दियो है। कियो मैं तो सावो आज झेलां न कोई काल झेलां। जणे एक दो जणा कियो, क्यों झेलो कोनी? कियो मैं काशी जी जावां। जावां। एन काशी जी जान विद्या सीखां। एन विद्या सीख अठे आन जिता किती ब्राह्मण रा लड़का है जिका ने विद्या सिखाय देवां। ए ओ काम मैं करां। करां। ए कियो आप शादी करिया बाद में? कियो नहीं, शादी करियोड़ो काशी जी जान भाई विद्या सीखीजे कोई नहीं। तो हरीश जी ओ सावो ठुकराई दियो, सावो ठुकरान ओ तो बठूं के भाई निकल गियो। अब बिने घणो ही समझायो तो ही मानियो कोई नहीं। अबे जोशी जी रो लड़को गियो, अब बे होळे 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 आपरे वो रवाने हो गिया। अबे रवाने हियो तो अबे जठे दिन बधे बठे रात रुक जावे। अबे यूं रात रुकता रुकता हरीश जी ने अर्ज करूं, 15 दिनों काशी जी रे नेड़ो पहुंच गियो। नेड़ो पूगो है तो अब वो अच्छी तरह जान पूछताछ करी। करी। कियो रे भायां, काशी जी आयगी के? आयगी। कियो काशी जी केवे जकी आईज है। कियो जणे मने बढ़िया कोई ब्राह्मण विद्वान हेवे, अच्छो पढ़ावण आळो, मने उणने घर बताय देवो। ए कियो अठूं एक हूं एक बढ़कर ब्राह्मण है, पंडित है। जको अठे कोई बात री पढ़ावण आळे री कमी है कोई नहीं है। ओ बढ़िया हरीश जी, बढ़िया गुरुकुल देख, एन एक पंडित जी रे खन्ने विद्या पढ़णो सारू होय गियो है। बठे आगे औरूं भी लड़का आयोड़ा, बे ही बठे वे विद्या पढ़े। सीखता। छह शास्त्र, 18 पुराण, चार वेद, मद भागवत गीता रा पाठ पढ़े है। एन ब्राह्मण रा लड़का ने जका ब्राह्मणां री पढ़ाई हवे जकी बठे सगळी सीखवे। सीखवे। अब वो लड़को ही हरीश जी बठे सीखणो सारू होय गियो है। अबे बठे 12 महीना रियो, एन 12 महीना भाई स्कूल में बच्चा होशियार हुवे तो लास्ट में परीक्षा हुवे। हुवे। वार्षिक परीक्षा आई तो बांरा पेपर है जको बे मास्टर ले लिया। तो वांने पेपर लिया, कॉपियां रे मांयने सवाल करिया तो बहुत ही बढ़िया वो लड़को हेंगां में फर्स्ट आय गियो। लड़को फर्स्ट आयो, एन बे दूजोड़ा मन में विचार करियो, देखो एक साल भर वो लड़को बड़ो होशियार है। हेगो। गुरु कियो दूजोड़ा ने, आप सोच मत करो, मैं ही थाने कोई अलग तो कोई पढ़ाई करूँ कोनी। नहीं करूँ। सगळा ने एक ही हीरको पढ़ाऊँ मैं, अरे तो सगळा ही ब्राह्मण रा लड़का मारे एक समान है। पण भाई ओ बुद्धि है, ओ गुणे गुणावणी करे, जणे भाई ओ विद्या में तेज है। बढ़िया पढ़ी जको कक्षा में प्रथम आई। यूं करन हरीश जी के वो पंडित रो लड़को रियो जको 5-6 साल रियो तो 5-6 साल में कक्षा में प्रथम ही प्रथम आयो। आयो जण वो सगळी वे गुरुजी उणने विद्या पढ़ाय दीवी। गुरु एक दिन कियो रे, अबे आप पंडित जी रा लड़का घरे जाओ तो ये आपने मारी मना कोई नहीं है। कियो बाबजी, पढ़ाई में तैयार हेगो जण मैं 5-6 साल हेगा, मारे माता है, पिता है, बूढ़ा है। है। जब वो आप मने पढ़ाई में निपुण कर दियो, जण मारी भी इच्छा है जको मैं पाछो बठे जातो रहूं घरे। घरे जावां न बठे मारे एरिया में कोई भी ब्राह्मण रा लड़का है, बाने मैं विद्या सिखाय देऊं हगळा ने। कियो जण आप जा सको, आपने कोई मना है कोई नहीं। यानी एक बात है, ब्राह्मण रा लड़का, आप ए आपरी किताबां है जिकी सगळी सागे ले जाओ। एन आप कठी रास्ता में आपने कोई पंडित रा लड़का और कोई पूछ ले नी, एन बीच में कठी अड़ जाओ, जणे थां इने किताबां खोल देख लेजो। एन और भी कोई काम पड़ जावे तो मने याद कर लेजो जरूर। ए कियो बाबजी, मास्टर गुरुजी, और मने बढ़िया पढ़ाई दी, जण पछे आप किताबां हाथे देवो, मैं किताबां ले जाऊं। ए तो हरीश जी किताबां बांध एन बठूं बो लड़को रवाने हो गियो। अबे रवाने हियो हरीश जी, अबे बठूं चाले, अबे वे की मद भागवत, छह शास्त्र, 18 पुराण, चार वेद री वे सगळी किताबां ही, जको वो सगळी बांध लेवी। अबे 5 दिन चालियो, 10 दिन चालियो, की गांव रे नेड़ो पूग गियो। ओ मन में विचार करियो, गुरुजी काशी जी में विद्या तो पढ़ाई। पढ़ाई। पण इने विद्या पढ़ाई जिकनी भाई आपां बीच में कोई गांव आवे, जठे इने विद्या री अजमाइश कर लेवां। तो आपां ने ध्यान रेवे के भाई आपां कठे अड़िया कोई नहीं। एन अड़ जावां जणे भाई मास्टर साहब गुरुजी विद्या पढ़ाई जकी की काम री है कोई नहीं। तो हरीश जी एक गांव रे मायने ए मद भागवत, गीता भागवत, छह शास्त्र, 18 पुराण लियोड़ा, ए मिने गांव में पूग गया। गांव रे गवाड़ में 10-5 आदमी गवाड़ में बैठा। बैठा। एन चामासा री ही टाइम। टाइम ही। जणे बूढ़ा बडर ही बैठे, लारला मोटियार तो खेतां में जाता रेवे। ए पंडित रा लड़का ने देख ने बूढ़ा बडेरा कियो, आओ बाबूजी, आओ पंडित जी रा लड़का। आओ। एने अगला ही कियो जणे वे पंडित जी रा लड़का भाई आशीर्वाद दियो। दियो। आशीर्वाद देन कियो, बूढ़ा बडेरा ने कियो, आपरे गांव रे मायने में जिता किता ही पूरो गांव है जिका ने मैं विद्या सीखन आई। आयो। जको आपरे गांव रे मायने गीता भागवत, मद भागवत गीता आपरे गांव में सुणाई देऊं हगळा ने। जको सुणो जणे सुणियो भाई सगळां री भाई मोक्ष होय जाय। एन फिरी सुणावां, कोई रिपिया पैसा टका लां कोई ने। ए बूढ़ा बडेरा कियो रे, मद भागवत ने गीता सुणावे, जणे गीता जेड़ो सार कठे ही है कोई नी। ए रीस जी अगला ही हाँ भर ली, कियो आ बावजी, अठे ठाकुर जी रो मंदिर है, जिकरे मांयने तो आपरी किताबां मेल दो। मेल दो। अन अठे आप पढ़ण आळो और पूरा गांव ने अठे गीता मद भागवत सुणाय देवो। ए गया पंडित जी रा लड़का हरीश जी ठाकुर जी रे मिंदर में जान बठे किताबां रख दीवी। तो बी गांव में एक अनपढ़ के हरीश जी पंडित जी रेवता। रेवता। बांरे पंडित जी रे के एक लड़का री बहू आई पनायो, जण भाई बा तो पनावे जण तो लड़का रे बीनणी आवे। आवे। तो पंडित जी अनपढ़ हा जको कोई वार तिथ पूछता नी, जण बाने कांई है के बे राखता ए मूल आवे नी मूसल, जको खींच कूटे जक। आवे। जका बे हात ही बारां रा अलग अलग कमरा में रखियोड़ा मेल देवता। जको बे कांई है काली, लाल, पीली, हरी, बे अलग अलग बारां री टीकियां दियोड़ी, अन अलग अलग बे वाने रखियोड़ा, अन बांरूं बे वार तिथ बताय देवता। और दूजो बे पंडित जी कालो अक्षर भैंस बराबर। ठीक है सर। पंडित जी स्कूल रे लारा करी हरीश जी गियोड़ा कोई नहीं। तो हरीश जी एक दिन कहियो, अब वे पंडित जी हरेक ही आवे जिका ने वे मूसल देख, मैं जान के म्हारे टीपणा में देखूं, जको थाने वार तिथ बताय देऊं। अब वा नवी नवी बीनणी आई, जको हरीश जी बे कूटण आळा बे जको मूसल पड़िया, बे टीकियां दियोड़ा। अेना मन में विचार करियो, ए देखो अलग अलग मेलियोड़ा पड़ियोड़ा भूंडा ही लागे। आ हरीश जी पूगी जको बे हगळा ने एक खूणा रे मांयने भेळा कर दिया है। भेळा करिया हरीश जी, अन एक आयो गांव में, कियो बावजी आज वार तिथ कांई है जको मने बताय देवो। काले म्हारे कोई गांवतरो है। है। अन कह हरीश जी मने कियो, आ बारे बैठो, मैं मांय जाऊं जको वो वेद शास्त्र देखो। जको मैं थाने बताय देऊं। अबे हरीश जी मांय जावे तो कमरा रे मांयने बे हगळई हा जका बे मूसळा बे कूटण आळा खींच बे हगळई बा बीनणी भेळा कर दिया है। ए भेळा करिया अन मन में विचार करियो, अबे आने वार तिथ कांई बताऊं? कांई बताओ? पण कहणो पड़ी भाई, कीं न कीं किया बिना तो ओ पाछो जावे कोई नहीं। बारे जान कियो, आज तो भाई रे घरे जाता रो गमरोळ तिथ है। गिवी है। ओ कियो बावजी गमरोळ तिथ के, आज गमरोळ तिथ है, काले पाछा आय जाजो। ओ तो हरीश जी गमरोळ तिथ रो के अन बाने भेज दिया। एड़ा बे जोशी जी पढ़ियोड़ा। पढ़ियोड़ा। अबे वा पूरा गांव रे मांयने हाको होयगो के काशी जी पढ़ियोड़ा है, ब्राह्मण पंडित जी आय गया है गांव में। जको मद भागवत गीता रो सार हगळा ने सुणाई, अन सगळा ही फिरी सुणने बठे आय जाजो। अबे हरीश जी पूरा गांव रे मांयने अब हाको होयगो, अब बे गीता सार बे सुणावे, मद भागवत, अन पूरो गांव बठे सुणने आवे। तो घणकरा खेत में जावता, निकमा हा जको सुणने बठे आ जाता। अबे बठे एक दिन ही हो, चार दिन ही हो, पांच दिन बठे हो गियो। पांच दिन हुयान कोई जण कियो रे भाई, अठे एक साळग्राम जी पंडित जी रेवे, आने बुलाओ कनी, ए पंडित है आपणे हुणावे विद्या, गीता, मद भागवत, तो आपां तो इणमें जाणां कोई नहीं। ब्राह्मण है, ब्राह्मण री बात ब्राह्मण जाणे। एक जणो जान कियो बावजी, पांच दिन हुया है, एक बारूं काशी जी हूँ विद्या पढ़न आयो जको म्हाने तो कीं जवाब आवे कोई नहीं। अन बावजी, थारूं तो कोई बत्तो पढ़ियोड़ो है कोई नहीं। तो आप बावजी बठे चाल जाओ। ए बावजी हरीश जी मन में विचार करियो, काशी जी हूँ पढ़ियोड़ो आयो, जणे आपां रो अठे जको मान सम्मान है जको हगळो खोय दे। अन आपां ने अठे पूछ रे कोई नहीं। आपां हालां जको कोई अण मनगढ़ंत कोई बात कहवां, जको बिने अठूं निकाल देवां आगो। ए हरीश जी, जोशी जी के छुट्टियो लियोड़ा, अन बठे गीता मद भागवत बांचे, बठे जोशी जी जान बैठ गया। बैठियान वो काशी जी रो लड़को पढ़ियोड़ो कियो, बावजी आगे, गुरुजी आगे आय जाओ। कियो नहीं अठे ही बैठां, कियो नहीं बावजी म्हारे खन्ने आओ। तो बावजी जा एन बी लड़का रे जोड़े जान बैठ गिया। अब वो प्रणाम करिया बावजी ने, क्यों औस्था में बावजी बूढ़ा। हाँ। अब बावजी कियो, पढ़ो भाई, पढ़ाई चालू करो। करो। ए गांव रा कियो, बावजी, पांच दिनिया म्हाने तो सुणावे। सुणावे। एड़नो पंडित जी, काशी जी पढ़ियोड़ा जणा मन में विचार करियो, बूढ़ा माईत पंडित जी है। है। अने आपां अपने खुद री ब्राह्मण वाली बातां स्टार्ट करां। करां। तो हरीश जी, वो काशी जी पढ़ियोड़ो तो बेवे पढ़ाई रे रूप में। बेवे। एन अनपढ़ जोशी जी बेवे अनपढ़ रा रूप में। रूप में। जणे वो पंडित रो लड़को काशी जी पढ़ियोड़ो हरीश जी आंगली करी एक। एक। जणे ए जोशी जी अनपढ़ हा जको कर दी दो। दो। अबे यूं करी जड़े वो काशी जी वालो आंगली करी तीन। तीन। तो बावजी कर दी आंगली हामी चार। चार। अबे अड़नू वो काशी जी पढ़ियो वालो आंगली करी पांच हामी। करी। एन जोशी जी करी आपरे हामी, वो मुको हंभायो। हंभायो। एन ए आपरे यूं आपस में भाई यूं कर, ए तो बैठ गिया। गांव रा कियो, आपरी पढ़ाई में तो म्हारे गांव वाला ब्राह्मण हमझे, थारी पढ़ाई में आप हमझो। हमझो। ए आंगलियां ऊंची करी, जिकां रो म्हाने मेनो बताय देवो। अबे हरीश जी, तो पढ़ियोड़ो विद्वान काशी जी यूं कियो सा, मैं एक आंगली करी के भाई सबका मालिक एक। एक। जणे ओ हामी आंगलियां दो करी के भाई ओम सोम शब्द दो हुवे। दो हुवे। इरू मान लो ओ जोड़ो रचियोड़ो। जण बिन बाद में मैं ओ तो आंगलियां करी तीन। जण मैं तो आंगलियां करी तीन के भाई तीन देव हुवे। जण ए जोशी जी हामी आंगलियां करी के चार वेद। हुवे। मैं आंगलियां हामी पांच करी, जण कहूं भाई ओ पांच तत्व रो शरीर बणियोड़ो है और कुछ है कोई ने। ए हमें जोशी जी हामी हम करियो, मान लो मुट्ठी भींची जण भाई ए केवे भाई सबरी जड़ एक ही जेवे। हेवे। जको मैं ओ ज्ञान करियो। करियो। जोशी जी कियो, देखो आपां तो उल्टा विया न पण आपां ने हामी होय गिवी। आपां तो होचियो, ओ आंगली करी एक, जण मन में होचियो, मैं तू एक आंख फोड़े, मैं दो फोड़ देऊं। जण ओ तो आंगलियां तीन करी, जण आपां हामी चार कर दी। जण ओ कियो तीन आंगली ठोके, मैं थारे चार आंगली मांड देऊं। ओ आंगलियां पांच करी, कियो थप्पड़ ठोकूं, आपां कियो मुक्को ठोकूं। तो पण आपां ने आ बेटी बात थाने आय गिवी। तो अठे तो आपणो धाको धक गियो। पण अबे मान लो ओ धाको धक गयो, पण ओ तो ओरू रे, जण आपां ने तो कोई पूछे कोई ने। तो हरीश जी, ए जोशी जी कियो, एक मैं अर्थ पूछूं, जिकनो अर्थ बताय देवो। अर्थ बताय देवो, जण तो अठे मद भागवत पढ़िया जाजो, अर्थ नहीं आवे जणे किताबां तो मैं खोई लांला। एन पाछा थारे घरे जाता रेजो। आ शर्त मंजूर है तो मैं आपने अर्थ पूछां। कियो बाबजी, आप पूछो आछी तरह, एन मैं आपने अर्थ बताय देऊं। अबे हरीश जी, वे बाबजी पूछणा हरू करिया, कियो देवो हुंकारो, कियो हां सा घणो ही दियां। कियो सड़ बड़ डब कंटक चूर्ण भेद। ईरो आडी रो अर्थ बताओ, नितर अठूं जाओ फट। एन किताबां ठाकुर जी रे मंदिर में रख देवो। तो हरीश जी, मनगढ़ंत बात है जकी भाई कुण जाणे। अब वो लड़को बैठो जको मन में विचार करियो, कियो हगली हकरी पढ़ाई ही जको गुरु लारे राख दीवी। अब वो शास्त्र ने हंभाले तो हरीश जी, मनगढ़ंत बात कोई शास्त्र में थोड़ी लादे। नहीं लादे। ओ कियो बाबजी, थां जीतिया न मैं हार गियो हूँ। अबे ईरो अर्थ नी बताऊं, जिते मैं ए किताबां लीजूं कोई ने। ए तो हरीश जी पोटली बांध किताबां री, एन ठाकुर जी रे मंदिर में रख दीवी। ए मंदिर में रखी, न गांव में हाको करियो, साळगराम जी बड़ा ही होशियार है, न एक कड़ी मूं किताबां हगळी खोय लेवे। अब पंडित जी वो काशी जी पढ़ियोड़ो तो हरीश जी मुंडो बिलार न पाछो हागे ही पगां काशी जी रवाने होय गियो। जोशी जी आज वो हरीश जी आपरे घरे आय गिया। ओ यूं करता करता हरीश जी 10-15 दिनों बठे काशी जी पाछो पूग गियो। काशी जी पाछो पूगो, एन मन में सोच करे, हगळी पढ़ाई ही जकी तो गुरु लारे राख लेवी। एन आपणे तो गांव ही पूगण दिया कोनी, लोग आपणी किताबां खोय लेवी। ए जान गुरुजी हूँ जान दंडोत प्रणाम करिया। गुरुजी कियो रे चेला, पाछो बेगो आयो। कियो बाबजी, पढ़ाई ही जकी तो थां हगळी लारे राख लेवी। कियो चेला, यूं काई करे, थने हगळी किताबां ही जिती सागे बंधाय देवी ही। कियो बाबजी, किताबां हो दो न हगळा ही पाना फाड़ दिया, पण मने तो मिली कोय ने। मैं तो एक गांव में गियो, जको एक बूढ़ा ब्राह्मण जोशी जी म्हारी किताबां खोस लेवी। तो भाई रोटी वोटी जीम, रात भर ठेर, एन मने बताजे, आपां सुबह देखां, एन मने अर्थ आई, एन किताबां संभाळां। ले। एन नी संभाळां तो मैं थारे हाथे आलूं, मैं बीरो अर्थ बताय देव। कियो ठीक है। अबे ओ शाम री टेम है, रोटी जीम हरीश जी न बठे रुकियो। रुकियो। रुकियो जणा गुरुजी कियो रे बोल, काई चीज पूछी जिकनो मैं तने अर्थ बताय देव। कियो बाबजी, अर्थ काई पूछी है? वो कियो सड़ बड़ डब कंटक चूर्ण भेद। भेद। जको बाबजी, मैं तो आपरी वे किताबां ही जिकां रा आधा पाना फाड़ दिया हूँ। तो ही मने तो उत्तर मिलियो कोय ने। ओ गुरु कियो, अनपढ़ जोशी है, अनपढ़ बात है, मनगढ़ंत है। अबे ईरो तो जवाब चेला ने तो आवे कोनी, आपां ने सागे चालणो पड़ी। क्योंकि वो चेला, सुबह बेगा उठां जको आपां बठे थारे वो कियो गांव है जठे मने लेन चाल जाजे। अबे हरीश जी रात भर रुकिया, सुबह गुरु चेलो भोजन कर एन बठूं रवाने होय गिया। रवाने हुया हरीश जी तो रस्ता में रात पड़े जठे रात रुक जावे। यूं करता करता 15 एक दिनों बठे वे अनपढ़ जोशी जी हा जिकां रे गांव में पूग गिया। अबे पूगा तो गुरु कियो रे चेला, की जगह भाई रात ठहरियो, जठे बा जगह मने बताय दे। कियो बाबजी, ठाकुर जी रो मंदिर है और इरे अलावा कठी जगह कोई नहीं। कियो जणा बठे ले चाल मने। अब वो गुरु चेला हरीश जी, जको बे गवाड़ रे मायने ठाकुर जी रो मंदिर हो, बठे जान बे बाणे मिनख बैठा जिको रामा सामा कर लिया। एन कियो आओ, कियो आया नी बाबजी। कियो आप हमके पहल के एक हमके दो, कियो भाई आणो पड़े। आपरा जोशी जी हा, जको म्हारे ओ लड़को म्हारे बठे पढ़ण आयो, जकां री किताबां खोय लेवे। जिकां रो उत्तर देवणे आया, जको म्हाने ठाकुर जी रे मंदिर री चाबियां देवो, जको मैं बठे मंदिर में रह्यां। रह्यां। ए पूगा जको ठाकुर जी री मंदिर री चाबियां हरीश जी दे देवे। ए जा मैं आपरा बे सामान आ किताबां और कई लाया जकी मैं रख देवी। रखन कियो रे चेला, बाबजी रो घर जाणे? कियो बाबजी, मैं तो 5 दिन पढ़ी, कठी बारे गियो कोय ने। एन घर मैं तो जाणूं कोय ने। कियो जणा चेला, थू तो रे अठे, एन मैं जाऊं बाबजी रो घर होदन। जाऊं। जठे थू अठे पूरा ही गांव रे में कह देजे कि मैं हमके आया गुरु चेलो। आया। जको बहुत ही बढ़िया ज्ञान करान बाबजी ने अर्थ बताए। देवां। ओ चेलो तो हरीश जी गांव में फिरे यूं केवतो, एन बाबजी जको बिने अनपढ़ पंडित जी हा जिकाणो घर पूछणा सारू होय गया। अब वे आगू आगे बतावे, बाबजी कियो रे यूं तो कोई घर बतावे नहीं बतावे। एन घर बतायो भाई आपणे भेद लागे को नहीं लागे। नी आवे तो 5 रुपया री गोलियां, फांकियां, मीठी गोलियां खरीद लेवो। ए दुकान माथूं 5 रुपया री मीठी गोलियां ले ली हरीश जी, एन नैना टाबरां ने गोलियां बांटणी शुरू कर दीवी। टाबरां ने कियो रे टाबरां, अठे साळगराम जी रो घर है जको म्हाने बताय देवो। तो भाई बिण टेम रा हरीश जी नैना टाबर हेवता जणे मीठी गोलियां बहुत ही दोरी मिलती। मिलती। कोई मेहमान पावणा आवता जणे मीठी गोलियां लावता। लावता। अब वे टाबर कियो, वो तो कहे मैं घर बताऊं, वो कियो मैं घर बताय देऊं। अब हरीश जी टोली री टोली, अब वांने वो एक की गोलियां बांटे, एन टाबर लारे लारे हेड़ री हेड़ चाले। चाले। शाम री 7 बजी हरीश जी, एन वो टाबरां ने कियो रे टाबरां, आगू ही बतावणो है, घर नेड़ा नहीं हालणा। नहीं हालणा। ए आगू टाबर कियो, बावजी वो हामलो झूंपड़ो दिखे, जको बावजी रो मकान है, बठे जाता रेजो, थाने साळगराम जी मिल जाए। ए हगळी गोलियां आई हरीश जी, जको बे उबरी, जकी हगळी टाबरां ने बांट दीवी। कियो हमें टाबरां थां तो थांरे घरे जाओ। ए हरीश जी, टाबर तो घरे गी परान, बावजी जान मोटा, अब वांने बाड़ो, अब बाड़ा रे मांयने झोंपड़ा, अब पहली वाली टेम में कठे भींतां काढ़ियोड़ी। ने। ए आपणे पालो हेवतो भींटोरा री पायां री बा बाड़ करियोड़ी। करियोड़ी। चारूं में मोटी मोटी बाड़ ही, बिण बाड़ रे ओटे जा एन बावजी लुकन बैठ गया। बावजी बैठगा तो हरीश जी, बे बावजी, पंडित जी आ, पंडित जी रे घरआळी, बे दोनों एक झूंपड़ा में अलग रेवे। रेवे। अलग रेवे जको बठे दो माचा राखे छोटा छोटा। राखे। एक बकरी राखे दूसती, जको चाय री मन में आवे जणे बकरी दूई ले, एन बठे चाय बणाय लेवे। अबे वे बठे बे रेवे। रेवे। अबे वो हाको यो के पहलके तो एक चेलो आयो, न हमके गुरु न चेलो दो आया, जको साळगराम जी ने जवाब देवणे आय गया है। तो बाई बाई बात बावजी रे कानां जाती रेवी। अबे कानां बात गिवी हरीश जी, बावजी रे साळगराम जी रे के एक भाई पोतो हो। वो पोतो हो जको आन बावजी रे पगातिये आन बैठ गियो। कियो दादा, पहलके तो एक लड़को आयो ब्राह्मण रो, जकनी तो किताबां खोई ली, पण हमके दो जणा आया। आया है। जको बावजी थाने धारेला कोई ने। ओ दादो पोता ने कियो, पोता, म्हारी आ आंटी घालियोड़ी है, जको बाने अर्थ आवे कोई ने। एन बे कठी कितई वेद शास्त्र देख ले तो ही मिले कोई ने। ओ पोतो कियो, दादाजी, थां तो हवारे थाने 100 वर्ष पूग जाई। एन आ कड़ी म्हाने बताई दो, जको मैं ही लोगां ने होरी केऊं। केऊं। ओ दादो कियो, हाँ पोता, बात तो हाव लाख रुपया री। तो भाई देख पोता, मैं वांने बावजी ने कड़ी अर्थ अड़ायो जकी थने बताऊं। बताऊं। एन दूजा ने तू कहजे मती। एन दूजा ने कह दियो तो भाई वो आपां ने उत्तर दे ये देवेला। कियो दादा, मैं तो कोई नहीं, घरां नहीं केऊं कोई ने। एन अड़ने हरीश जी बे गुरुजी आ जको बे सगळी बातां सुणे। सुणे। कियो जण देख पोता, मैं थारे दादो न दादी रेवां ई झूंपड़ा में। रेवां। अठे देख एक बकरी बंधी है म्हारे पागा रे। बंधी। एन अठे देख पाणी पावणे वास्ते एक बर्तन पड़ियो। पड़ियो। बकरी ने। एन चौमासा रो है अबार मौसम। है। जको ए बेलड़ा काचरा री बेलां म्हारे झूंपड़ा माथे छाय गिवी है। अबे झूंपड़ा माथे छायगी, देख पोता, जणे बे छोटा छोटा काचरा लाग। लागा। जो काचरा लागा जणा वो बकरी रो बर्तन रे मायने पाणी पड़ियो बर्तन में, एन बकरी के भाई उण बेलड़ा ने के खींचियो। खींचियो। खींचियो जणे बेलड़ो बोलियो सड़। बोलियो। क्यों बेलड़ो खांचे जणे भाई बोले सड़। सड़। एक काचरो पोता पड़गो वो पाणी रा बर्तन में पड़ गियो। वो बोलियो डब। सड़ बड़, एक बकरी खाय गिवी। जणे बोलियो बड़ाट, बकरी बोलाय दियो। सड़ बड़ डब, ए कंटक चुर। ए बेटा, म्हारे कंठा में ने बात ने याद कर लेजे। कर ली हूँ कंठां याद, अन मैं तो काळो अक्षर भैंस बरोबर, कीं जाणूं कोय ने। अन म्हारे जको वेद शास्त्र है, जिको एक लिखत रो फाटोड़ो है, जको मैं तो बांध परोन सभा में जातो रहूं। और मैं तो कीं जाणूं कोय ने। ओ गुरु कियो रे, ए बावजी तो कीं जाणे कोय ने। ए रीस जी, बावजी आ कड़ी हुण धोती झाटक अन बावजी तो होरे ही रहजो। ए आराम हूँ बावजी चेला ने कियो, चेला आराम हूँ सूजा, सुबह थारी किताबां सगळी ले जाजे। कियो ठीक बावजी, अन बावजी बड़ा होशियार है, थाने धारेला कोई नी। कियो रे कांई कुश्ती थोड़ी आवणो है। हाँ सा। वेद शास्त्र हूँ बात करनी। करनी। अबे हरीश जी, सुबह दिन ऊगो, अब वे गांव रा हगळे ही अबे नी हुणनो है नी, तो वो अनोखी बात रे कारण सगळे ही बस्ती रा भेळा होय जावे हगळे ही। कियो आज साळगराम जी तो दे ही मान लो, बाने प्रश्न पूछियो, अन बे आया जको बावजी ने उत्तर देवणे आय गिया है। अबे हरीश जी, पूरा ही भेळा हैगा, साळगराम जी ने भाई बुलाय लिया है। अबे साळगराम जी पूगा जको एक लिखत रो हो, पगरखी रो, जको तो एक आपरे पुड़कण में कपड़ा में बांध अन खाक में घाल लियो। अन जान सभा रे बीच में ऊबा। ऊबा। अन वे गुरुजी कियो, बावजी आगे, बावजी आगे आवो। अन कियो, हाँ बावजी। गांव वाळा कियो, बावजी थाणे बिना तो दूध रा दूध, पाणी रा पाणी कुण करी अठे? अन बावजी जान हरीश जी सभा में बैठ गिया। अबे वे बावजी बैठा तो अब वो गुरु हो जको हरीश जी बाणे बावजी रे परकमा दीवी। दीवी। अन प्रणाम करिया, ए बावजी, थारे जेड़े तो विद्वान एड़ा जोशी जी हेवे कोय ने। अन गांव रा राजी आ किया, देखो अपणे गांव रा कित्ता पूजवान है ए पंडित जी। है। जको चार परकमा दीवी है, देवता समझिया। समझिया। अन ओ तो परकमा दे हरीश जी प्रणाम कर अन पाछा बैठ गिया। बावजी रे वो लिखत आळो हो जको वो आपरे बावजी आगे मेल दियो। वो शास्त्र पढ़ियो, अन अब बावजी ने वो गुरु कियो, बावजी आप पूछियो जको म्हाने प्रश्न पाछो पूछो। पाछो पूछ्या बिना बावजी म्हाने तो म्हारे इण चेला ने याद री कोय ने। कियो इनो कांई, मैं आपने पूछूं ने बताओ, अन बताई देवो जण थाने किताबां ले जाजो अठूं। अबे हरीश जी के बावजी चौड़ा पड़ियोड़ा कियो, सड़ बड़ डब कंटक चूर्ण भेद। भेद। इण आडी रो अर्थ बताओ न किताबां ले जाओ फट। फट। ओ गुरु कियो बावजी ओईज है? कियो हाँ। इरो अर्थ बताई दो अन थारी किताबां ले जाओ। अबे रे हरीश जी, वो गुरु अब वो कहाणी बतावणी शुरू करी। करी। कियो एक गांव रे मांयने एक डोकरो डोकरी हा। हाँ। डोकरो डोकरी हा जण डोकरा ने के चाय री शौक ही। जण एक बकरी ही जको डोकरो आपरे ढोलिया रे पागे बांध लेवी। बी डोकरा रे झूंपड़ा रे ऊपरे चौमासो हो, बरसात री मौसम, अन काचरा री कोई बेल बठे लागोड़ी, जको झूंपड़ा माथे छाय गिवी। बा बकरी रे आगे एक पाणी रो बर्तन पड़ियो, अन बकरी ने बेलड़ा ने खींचियो। खींचियो। अन के बोलियो, सड़ सड़ बड़, एक काचरो खाय गिवी बकरी। एक तूट ने पाणी में पड़ गियो। जणे बोलियो डब। डब। सड़ बड़ डब कंटक चूर्ण भेद। कंठां है बावजी ने कड़ी ने अर्थ वो याद कर लियो। अन बावजी हा जको काळो अक्षर भैंस बराबर। बराबर। बावजी तो स्कूल रे लारे करी गियोड़ा हा कोय ने हे। अन यूं करन हरीश जी, अन बावजी वेद रा बड़ा ही जाणकार हा, जको बावजी खाक में वो वेद राखता, अन बावजी एड़ो काम करता। अन बावजी कियो रे अर्थ भाई बिल्कुल राइट बताय दियो हो। अन थारी किताबां ले जाओ। कियो बावजी किताबां तो ले जावां, पण बावजी थां पूगोड़ा पुरुष हो। जको थारे जेड़ा एड़ा पूगोड़ा पुरुष पंडित जी कठे ही मिले कोय ने हे। अबे हरीश जी वाणे बावजी रे के मोटी मोटी के बेंत बेंत री डाढी बधियोड़ी। बधियोड़ी। अबे हरीश जी वो गुरु पूगो जको बाणे डाढी रे मांयनूं दो रूंगता डाढी रा तोड़ लिया। तोड़ न बे लिजान बे बावजी रो वो पड़ी गीता भागवत, जिका रे माथे बे दो डाढी रा बाल मेल दिया। मेल न बे वो तीन चार बार हाथ जोड़िया, अन गांव रा कियो, ए डाढी रा बाल तोड़ न आप प्रणाम करो, म्हाने ई चीज रो कीं भेद पड़ियो कोय नी। ए गुरु कियो, भेद कांई पड़े, बावजी है पुगोड़ा पुरुष। है। है ना, अबार चौकड़ियो है अलग। अलग। बावजी री डाढी में इतनी करामात है, जको म्हारूं कहणी आवे कोय नी। ए गांव रा कियो, बावजी, ए जकी बात बताओ तो म्हाने कीं पत्तो लागे ज्यूं। कहने हमार बावजी रे एड़ो चौकड़ियो आयोड़ो, बावजी री डाढी रो बाल पाड़े, ए लिजान धान री कोठी में नेक दे तो धान नीठे कोय नी। अन सोना री पेटी बा सोना रा बक्सा में नेक दे जिका रे सोनो डबल होय जावे। तो जठे कठी आदमी रिपिया में नेक दे तो रिपिया दुगुणा होय जावे। अबे हरीश जी तीन कड़ी की न घर घर रा डाई आला आयोड़ा, हरीश जी अबे बाबा रे माथे पड़िया डाढी खींचणी हरू कर दीवी। अबे बाबा री बे बाल डाढी रा पाड़े न बाबो हेटे डाढे रे, बापुड़ा छोड़ दे थारी गाय हूँ, एड़ी आडियां कदई घालां कोय नी। कियो बावजी रुक जाओ, अजे थाने घणा दिन होय गया है। अबे हरीश जी, बाबा री डाढी तो ही जकी बे सगळी पाड़ लेवे। अबे पाड़ियोड़ा आदमी सगळा ही ऊभा है, वे हाथा में लियोड़ा। लियोड़ा। अन बे बावजी कियो रे, रुक जाओ, रुको गांव रा, रुको, थां तो भाई, थारे घरे तो गिया कोनी, हाथ में लिया बैठा। बैठा। अन वो चौकड़ियो टळगो न हमें डाढी पाड़नी बंद कर देवो। ए हरीश जी, डाढी पाड़नी बंद करी न बावजी कियो, साळग्राम जी, थारी गोरी गाय हां, अन मैं एड़ो काम कदी करां कोय नी। कियो बावजी, अजे तो शास्त्र है, जिका री आपरी बतावां बातां। कियो नहीं बावजी, थारी शास्त्र री बातां मती बताजे, म्हारो शास्त्र रेवण देजे। ए शास्त्र री पोल खोल दी तो मने गांव में कोई गिणेला कोय नी। कियो बावजी, थारी ये बातां तो खोलणा री है, पण म्हारा जाति रा हो, मैं ई कारण थारी पोल खोलां कोय नी। तो भाई जोशी जी आया, वे गुरु चेलो ने तो पाछी हरीश जी किताबां दीवी। दीवी। और अनपढ़ ब्राह्मण हा जिको आपरी गलती हूँ आपरी डाढी पढ़ाई ली, तो भाई नी जाणे तो आदमी ने बिना फालतू कोई ने अड़ावे बा भी गलत है। अनपढ़ आदमी है तो आपरो मुंडो बेचणो चाहिए, अन पढ़ियोड़ो तो पढ़िया में पढ़ाई सबसे मोटी है। है। तो वा विद्या ही, विद्या रे जोर हूँ बे आपरी पाछी किताबां ले ली, अन अनपढ़ जोशी जी ने सबक मिल गियो। धन्यवाद सकेवाल जी। तो आप लोगों ने आ बात केड़ी लागे, आप लोग ना लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। रावजी सरस्वती स्टूडियो चैनल ने ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करो। धन्यवाद।